गुरुदेव की, बोलो मात पिता गुरुदेव की, बोलो विष्णु भगवान की। देवन के गुरुदेव हो रे आप बड़े जगदीश। बेड़ी भवजल बीच में गुरु तारे बिसवाबीस। गुरु रे गोविंद दोनों खड़े और किनके लागूं मैं पाँव। बलिहारी गुरुदेव ने तो गोविंद दियो बता। संत महात्मा शास्त्र आ ई बात कहे कि गुरु बिना घोर अंधारा है। और गुरु बिना ज्ञान उपजे ना, गुरु बिना मिले ना ध्यान, गुरु बिना ध्यान दान हराम है, यूं कहता वेद और पुराण। गुरु री कृपा हूँ गोविंद का दर्शन होवे, जब तक गुरु शब्द नहीं लागोड़ो होवे, तब तक गोविंद का दर्शन नहीं होवे। गुरु गोविंद दोनों खड़े और चेलो विचार करे, किनके लागूं पांय। बलिहारी गुरुदेव ने तो गोविंद दियो। गुरु इशारो करे कि ए है भगवान, हाँ, ईरा पग पकड़ो, बेड़ा पार है। पण पहली पग गुरु रो पकड़ना पड़े। गुरु रूपी शब्द है, शब्द रूपी ज्ञान है, और ज्ञान हो जावे जणे गुरु है जको घट में ही प्रगट हो जावे। हाँ, तो कांई देखो भक्त लोग गुरु री महिमा करे और कांई गुरुदेव ने आज जागरण मायने बुलावा देवे और कांई बात बणे। अरे आवणो पड़ेला रे थाने, हे आवणो पड़ेला, हे आवणो पड़ेला गुरुवर, आवणो पड़ेला। अरे आज रे जागण में रे थाने आवणो पड़ेला। बोलो सतगुरुदेव जागण में रे थाने आवणो पड़ेला। अरे आज री सत्संग में रे थाने आवणो पड़ेला। ये भाई ये। क्या बात है, बोलो सतगुरुदेव भगवान की। अरे पहले जुगां में राजा, अरे प्रहलाद आया। अरे पहले जुगां में राजा, अरे प्रहलाद आया। 9 करोड़ तपस्या ने तारणा पड़ेला। अरे तारणा पड़ेला रे दाता, अरे आवणो पड़ेला। अरे आवणो पड़ेला रे थाने, थाने तारणो पड़ेला। आज रे कीर्तन में रे थाने आवणो पड़ेला। अरे आज रे जागण में रे गुरुवर आवणो पड़ेला। अरे शंकर, आज तो टक्कर नहीं है भाई। वाह भाई हंसरा। बोलो सतगुरुदेव भगवान की। क्या बात है। अरे दूजे जुगां में राजा, अरे हरिचंद आया। अरे दूजे रत्न में राजा, अरे हरिचंद आया। अरे 9 करोड़ तपस्या ने तारणा पड़ेला। अरे तारणो पड़ेला रे दाता, अरे आवणो पड़ेला। अरे आवणो पड़ेला रे दाता, अरे तारणो पड़ेला। आज रे जागण में तने आवणो पड़ेला। अरे आज रे सत्संग में तने आवणो पड़ेला। जय गुरु महाराज। बोलो गुरुदेव की। अरे तीजे जुगां में राजा, अरे जयचंद आया। अरे तीजे जुगां में राजा, अरे जयचंद आया। 7 करोड़ तपस्या ने तारणा पड़ेला। अरे तारणो पड़ेला रे थाने, अरे आवणो पड़ेला। अरे आवणो पड़ेला रे थाने, अरे तारणो पड़ेला। आज रे जागण में रे थाने आवणो पड़ेला। अरे आज रे जागण में रे थाने आवणो पड़ेला। अरे शंकरा। ये भाई क्या? हाँ। आपां रे मृत्यु लोक रे मायने कई भगत होया, जिकर मायने एक रूपादे करका भगत होया, बाबा रामदेव जी महाराज। हाँ, और बां एक घरे आज दिन सत्संग जमो राख्यो, जद गुरु महाराज ने याद करिया, आवणो पड़ेला गुरुवर, थाने आवणो पड़ेला, और आज रे जागण में थाने आवणो पड़ेला। जण कह्यो भगवान थे बेड़े बेड़े जागा रे मायने गया, पेलाद भगत याद करिया जण थे गया। और पेलाद जी महाराज ने तारिया, तारिया ने। राजा हरिश्चंद्र रो सत जाचण वास्ते आप गया, ब्राह्मण रो रूप कर पणा, हैं? और राजा हरिश्चंद्र द्वारे थे जा पणार और दान मांग्यो और राजा हरिश्चंद्र रो सत जाच्यो। राजा जयचंद होया, माता कंकाली टेम रे मायने धारा नगरी रे राजा उदयदीप हा और जिको रे राजा जयचंद ने जाचण वास्ते बी टेम रे मायने वे गया। और चौथे जुगे रे मायने आपां रे बिलाड़े रे मायने राजा बलि लास्ट रे मायने पछे भगवान अठे बामण रो रूप धारण कर पणार आया और राजा बलि ने तारियो। अरे जय जयकार। जद भगत याद करे, अरे आवणो पड़ेला रे दाता, अरे आवणो पड़ेला, अरे आवणो पड़ेला रे दाता, अरे आवणो पड़ेला, आज रे जागण में रे थने आवणो पड़ेला, अरे आज रे कीर्तन में रे थने आवणो पड़ेला। बाबा शंकरा। तोड़ तपस्या ने तारणो पड़ेला। अरे 12 करोड़ पापियों ने तारणा पड़ेला। अरे तारणो पड़ेला रे भाई, अरे आवणो पड़ेला। अरे तारणो पड़ेला रे थाने, अरे आवणो पड़ेला। आज रे जागण में थाने आवणो पड़ेला। अरे आज रे कीर्तन में रे थाने आवणो पड़ेला। क्या बात है जियो। वाह भाई साहब जी, क्या बात है, अमर हो गया आप। दादा, बाई रूपादे कह्यो भगवान, हे भगवान, राजा बलि अधिकार कारण थे 52 रूप बणा बणार राजा बलि रे द्वारे आया, हैं, लास्ट में इत्ती तक थे भक्तों ने तारिया और 12 करोड़ पापी होता जिको ने थे तारिया, हैं, मारी मोक्ष करी। और मैं भी थारी भक्त हूँ। आज मारा पतिदेव रावल मालदे जैड़ा है और मालदे जी माने नहीं, बी जागा भगवान रूपादे जी री करुणा सुणी और गुरु महाराज रूपादे जी रे सत्संग रे मायने आवे तो दुनिया तो लगावे धरती माथे बाग, लेकिन भगवान रूपादे जी रे आंगणे रे मायने, थाली रे मायने बाग लगायो। सगळा हरियो डगडगाट करण लाग्यो। जद बाई रूपादे जी ने ज्ञान हो गयो, जद ओ चार जुगां रो मंगल है। और बाई रूपादे जी गावे है, काई भगवान गुरु महाराज जी महिमा करे और काई बातां बण जावे। अरे चार जुगां रो मंगल बाई रूपादे जी बोल्या। अरे चार जुगां रो मंगल बाई रूपादे जी बोल्या। अरे थाली रे मायने बाग लगावणो पड़ेला। अरे आवणो पड़ेला रे दाता, आवणो पड़ेला। अरे थाली रे मायने बाग लगावणो पड़ेला। सतगुरु जिनका नाम है, जिनका घट के भीतर धाम है, ऐसे दीन दयाल को मेरा बार बार प्रणाम है। अरे आवणो पड़ेला रे दाता, आवणो पड़ेला। अरे आवणो पड़ेला रे गुरुवर, आवणो पड़ेला। आज रे जागण में थाने आवणो पड़ेला। आज रे जागण में थाने आवणो पड़ेला रे थाने, आवणो पड़ेला रे थाने, आवणो पड़ेला। सगळे आपरे इष्ट गुरु ने माने बड़े भाव दोनों हाथ जोड़ अपणा जयकार लगावे। बोलिए अपणे अपणे इष्ट गुरुदेव की, बोलो श्री विष्णु भगवान की, मात पिता गुरुदेव की। बाई रूपादे जी के, हे प्रभु, आवणो पड़ेला थाने आज, आवणो पड़ेला। और आज रे कीर्तन में थाने आवणो पड़ेला। पछे बोलिया राम। तीन भजन है, दो छावल और कर दूं? हाँ, बिल्कुल दो बोलाऊं। हाँ, थे कहो जितना बोला दें बस। वाह वाह, क्या बात है। देखो, मन में जागृत होना जरूरी है, और जागृत हुए उसको जागरण कहते हैं। ओज को काटे तो जागरण को कहवे नहीं। जागरण किसको कहते हैं? जो जागृत होते हैं। आपां ने जागरण इण वास्ते लगावां भाई, एक रात जगाणी, काई कहवे आपां मारवाड़ी भाषा में, एक रात जगाणी, एक जिंदा। और सत्संग केने केवे, सत्संग केवे सतरी, सत रे ऊपर बैठे सत्संग होवे। सतरी जाजम है, सतरी प्रोळ है और सतरी सत्संग है। और इस सत्संग रे मांयने जिका बैठे जिका रा भगवान भली करे, दे दो बचे। तो हमें गुरु महाराज ने याद करिया बाई रूपादे जी और भगवान बारे प्रगटपणा हाजर होया। रूपादे जी ओळबा देवणा हरू करिया भगवान ने। कहे रे भगवान, बे काई थाने काकर बेड़ा भाई थोड़ी जागे, बारे तो थे भुआ गया। और और गुरु महाराज ने बाई रूपादे जी याद करिया कि हे भगवान, पहले जुगां रे मायने राजा प्रहलाद रे गया, दूसरे में हरिचंद्र रे गया, तीसरे में जयचंद्र रे गया और चौथे में राजा बलि ने तारण वास्ते गया, तो मैं भी थारी भक्त हूँ। और अगर भगवान कठी है तो बिल जरूरी भक्तों रे हाजर होवे। जद भगवान केवे बामण रो रूप धारण करपणो और भगवान बलि ने तारियो और नर चित्ती धरी रे हर चित्ती तत्काल। बलि रे हुपनो कई चीज रो होतो, लेकिन भगवान बामण रो रूप धारण पणा आया नी। हाँ, जणे मन री बात होती नी, बा पहली मिलगी। मांग्यो तो स्वर्ग रो लोक, बाकी बहुतों को मिलियो नी, पाताल आलो लोक मिल गयो। जद के नर चित्ती धरी रे हर चित्ती तत्काल, बलि चाहतो स्वर्ग ने प्रभु भेज दियो पाताल। भगवान हाथ वो पियाळ मायने गाती बोले अठे। हाँ, अहंकार भगवान केरो को रेवण दियो नी। अहंकार राजा रावण को रेवण दियो नी, 10 शीश और 20 भुजाई। राजा रावण ने देखां नी जणा आपां की कोनी। आपां हाई की कोनी, जिके रे खने 14 विद्या, नादान नी 14 विद्या और 16 कला। संसार में इतनी चीज है, 14 तो विद्या है, विद्या 14 है और कला 16। अरे 16 साल ताई री आ है मर्यादा ही। बीरे बाद रे मायने कोई हीखणे चाहे तो ज्यादा हूँ ज्यादा जोर करे तो 20 ताई। पछे आगे ना तो कला है ना कोई विद्या है। विद्या कितने ताई मिले? 14 साल ताई हो तार जी बच्चो पढ़े, विद्या प्राप्त होवे बिने। 14 साल रे बाद रे मायने बिने कह दे एलकेजी में बैठनो है। वो एलकेजी जोगो ई रही। पाछो बैसाण इनके दूसरी क्लास में बैठाणो, जण दूसरी क्लास में बैठी। तो कहने री बात है, 14 विद्या है, 16 कला है। बीहूँ राजा रावण हो जिको परिपूर्ण होतो। हाँ, नादान होतो। इर वास्ते के बित्ती तो बिने भरम होतो, मोटोड़ा मोटोड़ा हगला यानी जिका राजा रावण ने काबू होता। पवन बुआरी द्वे मृत्यु लोक में। अरे इंद्र रोज रोजीना रे बठे हाजरियां भरता, मेघ होतो जिको पळीडेर में मटकियां में पाणी भरतो, और पवन होती जिकी बुआरी देवती, फूस बारियां करती, और मौत ही जिकी कुएं रे मायने ऊंधे लटकावड़ी होती। इर वास्ते अब सगळे बड़े भाऊ मारवाड़ में केवा होते ज्यारी जी में।